जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के करण चौहान। मैं आप मन के किरण चौहान। त संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बताना चाहत हूँ कि मोर बारे में अभी बहुत ज्यादा गलत अफवाह फैलत हे कि मैं मर गे हूँ। मैं तो आप मन के सामने हूँ, अब बिल्कुल सही सलामत हूँ। आप मन के दुआ जो आशीर्वाद हे। त संगवारी मन ला मैं बताना चाहत हूँ कि अभी हमन अपन नया गाना के शूटिंग में आए हन। कहाँ? आरंग के महानदी के तट म। अउ संगवारी मन ला बताना चाहत हूँ, हमर गाना के नाम हावे मया मया लागे, जेकर सिंगर हावे हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर सरला गंधर्व जी अउ शशि रंगीला जी, जो हमन ला शूटिंग करके यहाँ बहुत मजा आथे। तो हमन के गाना बहुत जल्दी आप मन के सामने आ जाही, तो हमन के गाना ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिहा अउ हमर एवीएम गाना यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा। धन्यवाद। तोर लायचा लहंगा मा।